हाय संगवारी हो, कइसे हे? जय जोहार। देखो, कीड़ा ला अब मैं टांगी लेके आए हवा, एमन ला काटे बर, मतलब एमन ला नहीं, पेड़े ला काटिया, काबर अत्ते ज्यादा हे, अत्ते ज्यादा हे कि पूरा बर्बाद कर दे हवय। त मैं आज पेड़ के कटाई नहीं करी हूँ, पेड़ काटत हव मैं केला के। अब अतके तार भरे घोंघी, घोंघी, घोंघी में खाथे ना, एक घोंघी, वो नो कीड़ा वाला घोंघी हे। अतके गंदा हे, अतके गंदा हे कि देख डारिहा न तुमन, मुंडी सिर दर्द कर डारी। बहुत गंदा कीटाणु कीड़ा हे कि मत पूछा। मैं तो परेशान हो गे, केला के पेड़े ला काटत हव। काबर कि केला के पेड़ बहुत बड़े रहिस, घेर उतरने वाला रहिस, लेकिन वो घेर उतरही फल, तुहू मन में कीड़ा मन जब बैठ जाही, का मतलब, थोड़ा ना कोई खाही गंदा ला। तेकर पेड़ ला काट देत हव, फिर से नया पेड़ छोटे छोटे हे, तेन बड़का होही, फरत रही। त अउ वैसे भी हमन लड़की न हाथ में बेलना भी ले सकत हन, टांगी भी ले सकत हन, कुछ भी ले सकत हन, हमन हर चीज कर सकत हन। ऐसे नहीं कि लड़के मन काटथे, ऐसी बात नहीं है। लड़का मन के भी दो हाथ रथे, लड़की मन के भी दो हाथ रथे। जो चीज लड़का कर सकत हे, वो चीज लड़की भी कर सकत। बस लड़की कामचोर नहीं होना चाहिए। कामचोर रही तो कुछ नहीं कर पावे, लेकिन मोर सही रही नहीं, कुछ भी काम कर सकत हे। देख मोर कतना केला के पेड़ ला काट के फेंक दे हवा। दू ठा काटना हे, मतलब दू ठा पेड़ ला, अभी तो एक ठा ला काटत हवा, फिर बगल में एक ठो पेड़ हे, वो होइचे, मतलब ओकरो हाल बेहाल हो गए। अतके कीटाणु हे, अतके कीटाणु, कीटाणु मतलब कि वही घोंघी कीड़ा। तुमन कोती हवय कि नहीं घोंघी? हमार कोती, मैं तो जानत हूँ कहाँ के या नहीं जानत हूँ, जांजगीर सक्ती जिला के यहाँ। तो हमर जिला में अतके ज्यादा हे हमर कोती कि मत पूछा। ये दे इहू पेड़ ला, तो ये दे इहू पेड़ ला काटिया, एला हे परसुल में काटा हे, पत्ता मन ला काट कर ना, तार हवय ना, ओदे तार, फिर तार, पेड़ ला काटिया, तार में गिरी, तार टूट जाई, तो फिर ये हो जाई काम धंधा, तार ला गिरा दिस कही डाठी मोला हमन के चाचा मन के। त पेड़ पत्ता पत्ता ल पहिली काट देथव, तेकर ला एहेल काट दहा, पेड़ ला कहत हव, सब पान ला काट देथव। त घोंघी कीरा मन ये पत्ता में ऐसे बैठथे, फिर पत्ता ला खा खा के छेदा कर देथे। अउ बहुत गंदा, का बतावं मैं, पर दुनिया में सबसे गंदा कीरा का हरे तक मोला पूछी ना, तो मैं कही, "इच हरे कहिहा।" करोड़पति में पूछी ना सवाल, "सबसे गंदा कीरा क्या है दुनिया में?" तो घोंघी कीरा कहिहा। बहुत गंदा कीरा है, मैं हद से नफरत है मोला एकर से नहीं। का बतावं, बहुत ज्यादा थक गए अब तो काटत है, धूप बहुत ज्यादा है ना, तेकर फिर शुरू हो गया। अब थोड़ा आराम करके अब पूरा हेल काटत हूँ करो दे। घेर उतरने वाला रहिस हे, लेकिन कर हे देख के काटना पड़िस मोला, काटना तो पड़ही। काफी रोज इच घोंघी देख देख के, देख देख के दिमाग ह एकदम हे हो गे रिहिस हवय। मतलब दिमाग में बार बार घोंघी देखई, घोंघी दिखई। ओकर से कर मैं वो पेड़ ला काट देहा, कहाँ दिखी, पत्ता ही नहीं रही, त न रहेगा बांस, न रहेगा बांसुरी। तो चला दोस्तों, बाय।